ए, के करे सै? कुछ ना जीजी, बस घर का काम करूँ थी। आजा, बैठ जा। अच्छा। राजा कित गया? किमे बाहर जा रहा सै कोई काम। बैठा होगा किते महफिल में, पीता होगा दारू। आए, नू क्यूकर बोले सै तू? तन्ने के बेरा? मन्ने के, उसका तो सारे गाम ने बेरा सै, एक नंबर का शराबी है वो। आए जीजी, मेरी गेले भी बहुत बड़ा धोखा हो गया। कह दी तो तू बुरा मान जाएगी जीजी, धोखा तो तू भी बहुत बड़ा करके आ री सै। नू कह्या करे, दगा किसे का सगा ना होता। मन के खेल निराले रे, पल भर में पासे पलटे। मन के खेल निराले रे, पल भर में पासे पलटे, पल भर में। ओए, कहाँ है बादशाही गुलाम? अरे ले। ले, यो आ गया सै पी के ने। मैं तो चालूं हूँ जीजी, निमट ले तू इसते। ये करड़ी करड़ी देख ये खा गई। मैं खा गई? खा तो तू गया मन्ने। मेरे पीसे ने उड़ान लाग रहा सै। पीसे? तेरे पीसे? के मांगे तू पीसे है? कितना कमा के ल्याई थी तू? अच्छा, इब नू बोलण लाग गया। अपने बाबू धोरे फोन करूंगी और अपने भाई ने ही बुलाऊंगी, फिर देखूंगी तने। बाबू, भाई, मन्ने के बताई थी तेरे से? अगर म्हारे बीच में तेरे घर के नहीं आने चाहिए। तन्ने मेरे थप्पड़ मारा, इस थप्पड़ का बदला तेरे ते जरूर लूंगी मैं। अच्छा, तू बदला लेगी, वो भी राजा से। पछतावेगा एक दिन। पछतावे तो तू ही, पर बोल रे रे। काट दूंगा। बेटा, खुजड़ दे। प्रिय दर्शकों, जैसा कि अभी आपने देखा, शहीद जगरूप की पत्नी ने शहीद जगरूप के परिवार के साथ जो बुरा बर्ताव किया था, उसको उसकी करनी की सजा इस प्रकार मिल जाती है। दूसरी तरफ शहीद रणवीर की पत्नी नीलम, जिसकी शादी रणवीर के माँ बाप कहीं और कर देते हैं। समय के साथ साथ शहीद जगरूप का लड़का बड़ा होता है और फौज में भर्ती होने की तैयारी कर रहा है। तो आइए देखते हैं शहीद का कुणबा वेब सीरीज का ये अंतिम एपिसोड। के बात रणबीर की माँ, या खोदी करण ताई 2 घंटे तै बैठी सै तू, उदास सी लागी किमे? के बताऊं, नीलम बेटी के जाए पाछे मेरा तो जी ए ना लागता, किसे काम का जी ना करता। बात तो तू साची कह सै, नीलम बेटी बिना सारा घर सूना सूना हो रहा सै। टैम का भी ना बेरा पाटता जी। एक तो वो टैम था जब नीलम बेटी इस घर में बहू बन के आई थी, अर इब यो किसा टैम आया कि हमने अपनी लाडली बहू इस घर तै विदा करनी पड़ी। बावली, यो काम करना बहुत जरूरी था। आज हम दुखी सां अक नीलम बेटी म्हारे धोरै कोन्या, पर खुशी इस बात की सै अक नीलम बेटी की चिंता कोन्या हमने। हाँ, या तो सही। आपां तो अपनी उम्र काट लेंगे, पर नीलम बेटी ने तो दिक्कत हो जाए। बस, इब तो भगवान तै एक दुआ सै अक नीलम बेटी अपने घरां सुख तै रहे। सुख तै रहेगी। म्हारी नीलम बेटी है ना, बहुत घणी संस्कारी है। म्हारी बेटी तो संस्कारी सै, पर कई बार अगल्यां का ना बेरा पाटै, किस सोच के मिल जाए। ना, उस छोरे की बातां तै लागै है अक वो घणे नेक विचारां का है। लागै तो मन्नै भी सै, पर तू भी नीलम बेटी धोरै एक दो दिन में फोन करती रहा कर। देखे, नीलम बेटी न्यू नहीं लागणा चाहिए अक माँ बाबू मन्नै भूल गए। ना, मैं बात करती रहूंगी नीलम बेटी ते एक दो दिन में फोन पे। अर मेरी भी कराया करे। ठीक सै। ओहो, वार होई देखे, डांगरां नै मैं घेर में तै खोल ल्याऊं, तू भी रोटी पाणी का कर ले इतणे। ठीक सै। के बात, क्यूकर उदास बैठी है? तन्नै कोई तकलीफ तो ना सै आड़ै? ना जी, तकलीफ तो किम्मे कोनी, पर मन्नै मेरे माँ बाबू की याद आवै सै। माँ बाबू की याद आवै सै? उनकी के, जिननै जन्म दिया सै? जन्म देण आळे माँ बाबू के भूले जां सै, पर उनतै भी ज्यादा मन्नै उन माँ बाप की याद आवै सै, जिननै रणबीर जिसा शेर पैदा करया। इब उननै कौण संभाळैगा? उननै कौण संभाळैगा? आपां रहे यार, इब वे तेरे माँ बाबू कोन्या, मेरे भी सैं। अर ऊँ भी शहीद के माँ बाप की सेवा करणा हर हिंदुस्तानी का फर्ज बणै सै। उनके बेटे नै पूरे देश खातर जान दी सै। या तो ठीक कहो सो आप। बस तो, घणी टेंशन लेण की जरूरत ना सै। उननै जब भी अपनी जरूरत पड़ेगी, आपां दोनों खड़े पावांगे। इतना साथ दे द्योगे तो फिर मन्नै क्यां की टेंशन रहेगी? साथ क्यों ना दूंगा? यो तो बहुत भलाई का काम सै, अर तेरे कारण मन्नै शहीद के माँ बाप की सेवा करण का मौका मिलेगा। मैं तो बहुत भागां आळा सूं। ठीक सै तो जी, आप बैठो अर मैं आप खातर चा बणा के ल्याऊं सूं, फिर माँ तै भी फोन पे बात करूंगी। हाँ ठीक सै, फोन करके ना अर बेरा बाड़ी लेती रह्या कर। ठीक। हाँ। काकी, ए काकी। हाँ। काकी राम राम। राम राम। आई, घणे दिनां में आया आज तो तू। ठीक सो काकी? हाँ। चल, बैठांगे माड़ी वार। आ जाओ। और सुणा बेबे मंजू। मैं तो ठीक सूं काकी, अपणी सुणाओ तम। हम भी ठीक ए सां बेटी। अर काकी, नीलम आळा तो तमने बहुत बढ़िया काम कर दिया। यो काम करणा बहुत जरूरी था बेटी, अर हमने तो एक माँ बाप होण का फर्ज निभाया सै। तो काकी, नीलम का फोन फान आता रह सै के? ए, फोन क्यों ना आवै था? हमने के नीलम तै संबंध थोड़ी ना तोड़ा है, कदे वा फोन कर ले है अर कदे मैं मिला ल्यूं हूँ। या बात तो ठीक कह सै काकी, नीलम तो बहुत नेक विचारां की सै, उसतै के संबंध तोड़या जा सै। ना तो काकी, उस जगरूप की बहू नै देख, किसा खेल रच्या सै। आए, मन्नै तो न्यू सुण्या सै अक वा थारे गाम में ब्याही गई सै। ब्याही गई सै नहीं काकी, ब्याही गई थी। मतलब? मतलब के, जिसके ब्याही गई थी नै, उसने उसके सारे तो रपिये उड़ा दिए अर फेर मार दी उसके ठोक्कर। अच्छा ए, इब कित गई वा? के बेरा कित गई सै, खाती होगी किते धक्के। हाँ, इसे नै कह्या करैं, धोबी का कुत्ता, ना घर का ना घाट का। ए, सही बण्या सै काकी उसके गैल तो, उसने शहीद जगरूप के परिवार गैल बहुत गलत करया था। ए, गलत करया था तो मिल गया ना नतीजा। भगवान के घर देर सै, अंधेर नहीं। अर जगरूप का परिवार तो को मरया नै। देख ले, चार आंगल के छोरे नै छोड़ के गई थी अर आज गाभरू हो रह्या है। गाभरू के काकी, उस छोरे के बहुत लगन सै अर वो फौज में लागेगा। ए, बहुत बढ़िया हो जाएगा बेटी, अपणे बाप की ढाळा वो भी देश की सेवा करेगा। ठीक सै तो काकी, मैं भी चालूं सूं, कूड़ा गेरण आई थी अर घणी आण होली, मेरी सासू भी बाट देखती होगी। ठीक सै बेटी, आती रह्या कर। ठीक सै काकी। हाँ, राम राम बेटी, राम राम। और ठीक सै नीलम तू? हाँ माँ, मैं ठीक सूं। अर मेरा बाबू? तेरा बाबू? ए, वो तो बाहर नै जा रहा है। मेरी याद आवै सै के माँ? तेरी याद है, ए नीलम बेटी, तू के भूली जा सै? मैं अर तेरा बाबू तन्नै रोज याद कर ल्यां हाँ। मेरा जी कर रहा है माँ, थारे तै मिलण नै। ए, आ जा नै एक दिन, बहुत जी कर रहा नीलम तेरे तै मिलण का। ठीक सै माँ, आऊंगी मैं जल्दी ए। ठीक सै बेटी, आ जा एक दो दिन में। ठीक सै बेटी, कर ले काम, अपना ध्यान राखिए। अच्छा, ठीक सै माँ। इसी बेटी के दूर भेजण की थी, पर मजबूरी का के मोल, बुढ़ापा आण लाग रह्या सै। देखो, आगे के होगा। रणबीर की माँ, की ढाल चिंता में हो रही सै? किमे ना, नीलम बेटी का फोन आया था। तो नीलम बेटी नै किमे दिक्कत होगी के? ना, नीलम तो ठीक सै, पर मन्नै चिंता होगी। तन्नै चिंता? क्यों, के होया? हो तो के गया, पर मैं न्यू सोचूं हूँ, अक अपना बुढ़ापा क्यूकर कटेगा? अरे इब्बे पहले इतनी क्यों सोचे सै? इब्बे के बुढ़ापा आ गया, अर आवैगा तो देखां ए के कर लेगा। के कर लेगा? यो तो थमनै जब बेरा पाटेगा, जब बुढ़ापा आवैगा। बुढ़ापा में के के होया करै है, बेरा है? नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला यो छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। रे यो सबते बुरा बुढ़ापा, यो सबते बुरा बुढ़ापा, यो सबते बुरा बुढ़ापा, यो सबते बुरा बुढ़ापा। नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। आँख्यां तै तन्नै दीखै कोनी, आँख्यां तै तन्नै दीखै कोनी, तन्नै दुनिया कौण दिखावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। कानां तै तन्नै सुणता कोनी, हाँ, कानां तै तन्नै सुणता कोनी, तन्नै कीर्तन कौण सुणावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। डगमग डगमग काया डोले, हाँ, डगमग डगमग काया डोले, तू बहुत घणा पछतावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। दुनिया भर की ले घेर बीमारी, तन्नै दुनिया भर की ले घेर बीमारी, तू किस पे इलाज करावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। सच्चे गुरु का ध्यान तू कर ले, हाँ, सच्चे गुरु का ध्यान तू कर ले, भाई भव तै पार तिर जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। नजला यो छाती में रम जावेगा, सबते बुरा बुढ़ापा। बात तो तू ठीक कह सै, बुढ़ापा हो तै सै बैरी ए, पर बुढ़ापे नै कोई न कोई संभाल ले सै। चिंता मत करै, या ही तो चिंता है जी, आपां नै कौण संभाळेगा? आपां नै कौण संभाळेगा? ये पूरा देश रह यार, घर गाम के रहे रे। अर फेर सुणे, अपणी नीलम बेटी रही रे संभाळण नै। हाँ, या बात आप ठीक कहो। आपां शहीद के माँ बाप हां, आपां नै कोई न्यू ए थोड़ी छोड़ सकै है। और फिर अपणे धोरै नीलम जिसी बेटी है, तो फिर आपां नै डर क्यां का? फिर या स्माइल राख्या कर। अर बात सुण, नीलम बेटी आवै ना, उस खातर कामळ ले आया सूं, यो दे दिए। यो तो काम ठीक करा तुमने। हैं? चा प्याओगी? मैं काम तो सारे ठीक करूं सूं। ले आऊं? हाँ, ल्या। ए राम जी रे। सुणै सै के? हाँ, के कहो थे? हो ली के तैयार? हाँ, मैं तो तैयार हो ली, पर मेरे तै पहले तो आप तैयार हो रहे हो। लाग्गै आपकै घणा ए चा चढ़ रहा है। चा क्यों ना चढ़ैगा? जो शहीद रणबीर सिंह के माँ बाप तै मन्नै वादा करया था ना, अर तेरे तै वादा करया था, उसनै मैं हर हाल में निभाऊंगा। बस मैं तो यो ही चाहूँ सूं, और किमे ना चाहिए मन्नै। अर मैं तो पूरी तैयार हो रही सूं, सारी तैयारी कर राखी मन्नै, बस बैग ले आऊँ सूं, फिर चालांगे आपां। जल्दी ल्या, चालां फिर। ठीक सै, मैं इब्बे ले आई। हाँ। शेर सिंह, तन्नै एक बात का बेरा है? के साहब? शहीद जगरूप का बेटा भी भर्ती होगा। अच्छा साहब, या तो कप्तान साहब आपने बहुत खुशी की बात बताई। देखे, जो साच्ची लगन हो सै ना, वो माणस की पूरी होया करे। जब छोटा सा था ना, जब न्यू कहा था, "दादा, मैं भी फौज में भर्ती होऊंगा।" अरे बेटा, बेटा जगरूप की निशानी रह रही है, थोड़े दिन में लाडला गाभरू हो जाएगा, फिर सारे घर नै संभालेगा। ताऊ, या तो ठीक सै जो अपनी माँ गेल ना गया यो। दादा, घर घर ना, मैं पूरे देश नै संभालूंगा अर बड़ा होके अपणा दादा अर अपणा बाप का नाम रोशन करूंगा। शाबाश मेरे बेटे, शाबाश मेरे लाल। अर न्यू कहा करै, वीरां के वीर होया करै। अच्छा बेटा, खेल ले। शेर सिंह, किन ख्यालां में खोगा भाई? कप्तान साहब, मेरे शहीद जगरूप के बेटे की बालकपण की बात याद आगी। न्यू कहा करता, "दादा, मैं बड्डा होके फौज में भर्ती होऊंगा।" मैं भी न्यूए सोचूं सूं, अक भगवान मेरे ताईं भी एक पोता दे देता, तो साहब उस फौज में भर्ती कराता, मैं फौज में भर्ती कराता। रे राम गलत ना करया करे, पोता ना तो नीलम किसी बेटी दे दी। हाँ, या तो सही भाई। अर जो ये गाम के बालक सैं, जितने भी फौज में भर्ती हों सैं, सारे अपने ही तो सैं। तू ठीक कहे भाई, फौज के लायक बालक हों, वो फौज में भर्ती हों और देश की सेवा करें। सही बात सै भाई। अर देखे, वह माँ बाप भी बहुत भागवान हो हैं, जिनकी औलाद फौज में भर्ती हो सै। देखे, पूरे गवांड का, पूरे देश का नाम रोशन करे सैं। भाई, अच्छे बालक सैं, वो भर्ती होंगे। हाँ। जो मेहनत करे ना, वो पक्का भर्ती होए। हाँ, मेहनत करो अर फौज तै बढ़िया नौकरी मैं नहीं मानता कोई और भी बढ़िया नौकरी सै। अर दूसरी बात, अपणे गाम के बालक भर्ती हों सैं, अर ये सारे अपणे तो बेटे सैं। तेरा जी लग रहा है? मैं ठीक। ओ बेटा, ये तेरी माँ के बेरा ना के हो रहा सै? बुढ़ापा, बुढ़ापा, उस्से के गाने गाण लाग रही सै। ए बेटी, इसके तो एक बात थी आगी। मैं तो बस इसने नू कहूँ थी कि बुढ़ापा में आपां नै कौन संभालेगा? माँ, बुढ़ापा तो आओगा, उसने तो हम रोक नहीं सकते। बाकी संभालने की चिंता मत करो। मैं भाई रणबीर जिसा वीर तो कोन्या, पर उसके छोटे भाई जिसा जरूर सूं। मैं आप तै कदे दूर नहीं होऊंगा। हाँ माँ, हमने अपने तै दूर मत समझियो, हम अपने माँ बाबू की सेवा में तैयार खड़े पावांगे। ए बेटी, थारे जिसे बेटा बेटी हो तो चिंता किस बात की? परमात्मा थारी लंबी उम्र लगावे। बेटा रणबीर, तेरा बलिदान व्यर्थ नहीं गया। आज बेटा राकेश अर नीलम दोनों ही तेरे रूप में म्हारे धोरै बैठे सैं, म्हारे धोरै बैठे सैं। जय हो वीर शहीदां की। प्रिय दर्शकों, अभी तक आप देख रहे थे शहीद का कुणबा वेब सीरीज का ये अंतिम एपिसोड, भाग नंबर 6, जिसे लिखा था सुरेश मान मंदोला ने। ये कहानी आपको कैसी लगी, आप हमें कमेंट कर ज़रूर बताएं। अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब कर हमारा हौसला बढ़ाएं। अंत में सीमा की रक्षा करने वाले देश के वीर फौजी भाइयों को डीएचएम परिवार की तरफ से मैं दिल से सलाम करता हूं और अगले शनिवार को फिर हाजिर होता हूं आपके लिए एक नई कहानी लेकर के। तब तक के लिए जय हिंद, जय हरियाणा। नजला छाती में।